मनपे माया कृपा करे वा शिष्येन नम्रतार विनंती छ। करताणी वो सेवा भायान वंदन करताणी चालू भजनेनी सुरुवात करे करताणी के छ। ए हाक मारू सेवा रूडी आये तारे भाया, आये तारे, भजने मारा दूर आये तारे। ए हाक मारू भाया रूडी आये तारे, आये तारे, भजने मारा दूर आये तारे। ए हाक मारू भाया जागे आये तारे, भाया आये तारे, भजने मारा दूर आये तारे। ए पेलो जमाना। ओ तेरा लालेना। जगदंबीन साथ दूर आये। ए हाक मारू भाया रूडी आये। ए दुसरो जमाना। ओर माता पिताना। यारी जगदंबीन साथ दूर आये। ए हाक मारू भाया रूडी आये। ए तिसरो जमाना। हाक मारू भाया रूडी आये सरे, ये कार्याम तू रंग लाये। सेवा भाया, तू गोरूरो कुळ देवता छी, करताणी तुन हम वंदन कररे छा, नमन कररे छा। आणि ये कार्या माई तारो पग लागे छ, तार आशीर्वाद लागेर गरज छ, करताणी तुन हाक माररे छा, हाक। खरोखर संत कत, सद्गुरु तो सापडे ना सोय, धरावे तो पाय आधी आधी। हा। हमारे टांडेर माई नंगारा नर। हा। पण गुरुवर्य मदन महाराज येनेर आशीर्वादेती आज हम दी-तीन एक महाराज वेगे छा। हा। झिलकरी वेगे, पण हमार खरोखर दी झिलकरी, हमारो नंगारा वाद्यक। हेलो। संजू नंदो चव्हाण, ई जर रेतो तो हमने नंगारा केरी नवरा करेर गरज पडेनी। पण आज एक पग लगडो है वो हमारो, हा। थाळी वादक हमारो माणिक चव्हाण, ये दोईती हमारो आज थोडे सुनो तक आवछ। मरावे तरी कीर्ती रूपी वरावे। हा। आज वनेर कीर्ती लारा छ, जना भजने जावा छा, जने मनके हमने ध्यान आवछ। करताणी वनेर आज, हा, प्रकाश जाधव, हमारे आंदे भाऊ चव्हाण, येनेरो ससरो, ओने सामुती औरंगाबाद रेवाळ, ओने सामुती 51 रुपया बहुमान आज करताणी, ओ गणेशान वंदन करा आणि चालू भजन सुरुवात करताणी के छ। गण गाऊं गणेरो रसा रे, गणपती गजानन बोलो रे। गण गाऊं गणेरो रसा रे, गणपती गजानन बोलो रे। गणराज गणपती काम लागे स्तुती, हर हर महादेव पार्वती काचा, जन वो गणेन सुरुवात कराचा। करताणी भजनेन तोन पेलो बलारेचा, पेलो। हा, ये भजने बदल हमारो विलास चव्हाण, वोरे सामुती 51 रुपया बहुमान आवतो, धन्यवाद छ। वो दिने खातेती सेवा भाया मोतीवाळो हजारो हातेती जे करताई कच। गण गमु गणेरो रसाळ। गण गमु गणेरो रसाळ। हा, हमारो मासा नंदू धर्मा चव्हाण, ये घरेरो मालक, वोने सामुती 101 रुपया बहुमान आयो, धन्यवाद करताई कथा। गण गमु गणेरो रसाळ। गण गमु गणेरो रसाळ। गणेशाई कुण स्वीकार्या, पेलो वोन मान मळो छ। पोती पुराणेम 18 पुराणेर माई पेलो मान मळो छ। कहा मळो महाराज? वोनेर याडी बापेर उपकार हेतो। करताणी मळो। आज आपणे भी आपण याडी बाप जन्म दिने छ। करताणी आपण आज बेटे छा। खरो उपकार जर देखे तो याडी बापेरो छ। पण कलियुगेर माई याडी बापेन भूल जारे छ। याडी बापेर काईक जाग वेला वेरे छ। ये हमार सामू आजाल, हमार टांडेम तो आजाल, याडी बापेन खरोखर मान रे छ। करताणी असे बंगला वछ, उपकार वोनेरो छ। वोनेर जर दर्शन देन कार्य काम करेंगे कती तो सिद्ध लागछ। याडी बापेन जर भांडण गे तो कामेर माई अडथळा आवछ। करताणी खरो उपकार याडी बापेरो, याडी बापेरो। पेलो उपकार याडी बापेरो, दुसरो उपकार गुरुजीरो, तिसरो उपकार गुरुरो छ। गुरु सारखा असा पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी। सद्गुरु हजारो लोकून पारस तो एकच लोखंडेन सोनो बणावछ, पण संत सद्गुरु हजारो लोकून सोनो बणावछ, 1000 लोकून सोनो। करताणी हमारे गुरुवर महाराज भजन एम के मेलो छ। घस लोखंड ये पारसे ना रे मानवा। घस लोखंड ये पारसे। जीवन जामणे समान, फेक जामण खाला घेयेन रे मानवा, लोखंड सोनो बणाल। ये जीवनेरो जर सोनो बणा रेणो, तो संतेन शरण जाणू लागच। सद्गुरु वातो सापडे ना सोय, धरावे तो पाय आधी आधी, जना मार्ग कळच मार्ग। कसा लोखंड ये पारधेन रे। कसा लोखंड ये पारधेन रे। सद्गुरु पधारी रे खमा। मारो जीवन कचरे समान। लीला झाडू झाड कचरे। कसा लोखंड ये पारधेन रे मानवा। ए सद्गुरु पधारी। मारो जीवन कचरे समान। लीला झाडू झाड कचरे। कसा लोखंड ये पारधेन रे मानवा। हमारा उत्तम सोळंके, रेवाळ पायगाम, येने सामुती 21 रुपया बहुमान आय छ। सतगुरु फळारी खान, मारो जीवन कचरे समान, लेला झाडू झाड कचरेन रे मानवा, लोखंड सोनो बणच सोनो। ए दयेर मारी जर कचरो झाडे त, तो फळा संते कर मळच, संते कर। कारण भजन कच, सतगुरु फळारी रे खान। मारो जीवन कचरे समान। लेला झाडू झाड कचरे। कसा लोखंड ये पारधेन रे मानवा। ए दास भजन तारे सेवामा। कुणी दुखी लेला पदरेमा। आमाया तारे चरणेमा। कसा लोखंड ये पारधेन रे मानवा। आहो, आसाराम रेवाळ उकळी, ये हमारो जमाई, हमारो जमाई सामुती 21 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद छ। एक याडी बापेर भजन बोलू छु आणि मारो कार्यक्रम म अत समाप्त करू छु। हमारो विलास चव्हाण, मारो भाई, रेवाळ लक्ष्मीनगर, ओने सामुती 51 रुपया बहुमान आय छ, धन्यवाद छ। करताय कच, खरो उपकार जर किये याडी बापेरो छ, याडी बाप आपणेन जन्म दिने छ, ओनेर जर संभाळ किदे तो संसारेर माई हारो भरो रच। याडी बापेन जर वेला पाडे तो आपणे संसारेर माई वेला पडच वेला। काई गुण छ याडी बापेरो। काई गुण छ याडी बापेरो, बेटारेन बाप नारी खारो रे। काई गुण छ याडी बापेरो। काई गुण छ याडी बापेरो, बेटारेन बाप नारी खारो। काई गुण छ याडी बापेरो, बेटारेन बाप नाळी खारो, बाप नाळी। काई गुण छ याडी बापेरो, बेटारेन बाप नाळी खारो। काई गुण छ याडी बापेरो, बेटारेन बाप नाळी खारो। ए नवमी नऊ धन, याडी पेटेम वगाई रे तोन। पाना पराई छ रे नव नाडीरो, बेटा रेन बाप नाडी खारो। जर वोनेर उपकार रकाडे, तो खरोखर संसार हारो भरो रच महाराज। करताणी कच, काई गुनो छ याडी बापेरो, बेटा रेन बाप नाडी खारो। काई गुनो छ याडी बापेरो, बेटा रेन बाप नाडी खारो। ए, बाजी नाक तू झोळी हालाना। रे खांदे बाबा जाना। ओ वाटेरो ध्यान करेरो। बेटा रेन बाप नाडी खारो। काई गुनो छ याडी बापेरो, बेटा रेन बाप नाडी खारो। ए, बाटी नाक तू झोळी हालाना। बाबा इंदो खांदे बाबा जाना। ओ वाटेरो ध्यान करेरो। बेटा रेन बाप नाडी खारो। काई गुनो छ माता पितारो। बेटा रेन बाप नाडी खारो। ए, वेला केला ती धन कमाना। आणि हवेली घर बंधाना। सेवकेना कोटा माई काढो। बेटा रेन बाप नाडी खारो। काई गुनो छ याडी बापेरो। बेटा रेन बाप नाडी खारो। ए, याडी बाप विचार करना। कापरे मारा सोई लगाना। आसी कसी दई नर काढो। बेटा रेन बाप नाडी खारो। काई गुनो छ याडी बापेरो। बेटा रेन बाप नाडी खारो। ए, किसन केरो हात जोडना। मत भुलो याडी बापेना। रोज प्रभाती पगु पडेरो। बेटा रेन बाप नाडी खारो। काई गुनो छ याडी बापेरो। बेटा रेन बाप नाडी खारो। आहो, अतरा बोलतानी मारो कार्यक्रम मारे पुरती आज समाप्त करू छू। जय सेवालाल, जय ईश्वर। हा, एर बादेर माई हमारो अर्जुन महाराज पारेगाव येनेर काय। उतरायची बोलीची काही ती बोलत। एक बोल नी। किती वेळा बोलायला तर कोणी आहे? हा?